तो चलिए, आज हम लोग सीखते हैं एक असारी गीत। क्या सीखते हैं? असारी गीत। तो गाने आता है कि नहीं? आता है। तो गा के आप लोग भी पीछे पीछे गाना ना। हाँ। तो हम शुरू करते हैं असारी गीत। हाँ। ये उस समय का है जब खेतों में क्या रहता है, ढेला बड़ा बड़ा रहता है, तो गांव आसपास के लोग पासने जाते थे। आज भी अगर बड़ा रहता है तो ढेला लेके पासते हैं। लेकिन आजकल के जमाने में क्या हो गया कि हर ऐसे हो गया कि अब जो बैल वाला हल से नहीं चलाते हैं, ट्रैक्टर वाला से, रोटावेटर है, सबको एक ही बार में खत्म कर देता है ना। हाँ। तो आजकल उतना ढेला पासने का टेंशन खत्म हो गया है, लेकिन पहले जमाने में ढेला पासते थे, ढेले फोरा लेके। तो चलिए ना, तो ये बात, ये कहानी है ना। हाँ। लड़का हो या लड़की हो ना, वह क्या कहते हैं, जब ढेला पासने जाते थे और उस समय ढेला पासते हैं, तो उस समय क्या होता है, एक चिड़िया, वो क्या सुई सुई बोलता था ना, उस चिड़िया का नाम है ढेलकी। क्या नाम है? ढेलकी। ढेलकी है, उसको क्या करता है, वो लड़का को या लड़की को बहुत परेशान करती है। क्या करते हैं? परेशान करते हैं ना। तो वह घर आके अपनी माँ को कैसे बतलाते हैं, तो सुनो ना, अपनी माँ को किस तरह बतलाते हैं, तो सुनो गीत के माध्यम से ना। वह क्या करता है, वह लड़का हो या लड़की हो, गीत के माध्यम से क्या करते हैं, बतलाते हैं ना। तो कैसे बतलाते हैं, तो सुनो ना। हाँ। आप लोग भी सुनेंगे भी कि गाएंगे? गाएंगे। गाएंगे? हाँ। ठीक है ना। ढेला पासा केरन ओ ढेलकी चिड़ी गाला आगी रे, ढेलकी चिड़ी गाला आगे। ढेला पासा केरन ओ ढेलकी चिड़ी गाला आगी रे, ढेलकी चिड़ी गाला आगी। ढेला पासा केरन ओ ढेलकी चिड़ी गाला आगी रे, ढेलकी चिड़ी गाला आगी। ढेला पासा केरन ओ ढेलकी चिड़ी गाला आगी रे, ढेलकी चिड़ी गाला आगी। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। ढेला पासा केरन ओ ढेलकी चिड़ी गाला आगी रे, ढेलकी चिड़ी गाला आगी। ढेला पासा केरन ओ ढेलकी चिड़ी गाला आगी रे, ढेलकी चिड़ी गाला आगी। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा ओ, सुई बाचा सारंग केरा। लौन बाचकन दरा ढेला पेतकन, सुई बाचा सारंग केरा। पासा केरन ओड़ेल की चिड़ी गला, आगी रे ढेल की चिड़ी गला गे। ढेला पासा केरन ओड़ेल की चिड़ी गला, आगी रे ढेल की चिड़ी गला गे। ढेला पासा केरन ओड़ेल की चिड़ी गला, आगी रे ढेल की चिड़ी गला गे। ढेला पासा केरन ओड़ेल की चिड़ी गला, आगी रे ढेल की चिड़ी गला गे। तो गाना कैसे लगा? बहुत अच्छा, बहुत अच्छा लगा। अच्छा लगा। तो हर गांव में, हर जगह में कुछ थोड़ा थोड़ा अलग अलग गाते हैं ना। तो हम किताब से तो नहीं देखे हैं, अपने से आप लोग को बतला रहे हैं। अगर जो भी वीडियो देख रहे हैं उन लोग को अच्छा लग रहा है तो लाइक, कमेंट, शेयर कर देना अपने दोस्तों के पास में। इसी तरह के वीडियोस में फिर मिलेंगे। आज का वीडियो इतना ही। अगर आप लोग का जो फरमाइश होगा तो उसी तरह गाएंगे। तो आज का बस इतना ही। बाय बाय।